कइसे? हाँ, माता मन अब्बड़ सुंदर बनाए हे गा, लेकिन ओमन अउ जादा कर देथे हे गड़बड़। कइसे? कतक सुंदर बनाथे, हमला देखत हस नहीं, यहाँ डारा खान। एकर ले अउ का सुंदर बने हे तुमन, चिकना दे तुमन। एमन पांचों घरे के काम में रथे रे, तेकर ले। अब हमन ला देखत हस नहीं। ते अभी रोकवा जी, बिहन्ने कन बर पीटी फूट जाही। कइसे? वो सैलून वाला रोक रोक के वहाँ बिल्डिंग ढाल डारत हे। हमन खेती वाला के मन मारत हे। मैं ओकरे सेती बाढ़त रह रोका, कोन पइसा दिन रोज के। कइसे? भजन ला करो, अउ नी भजहू नी, काली बर पीटी फूटही, हमला झन कर। हम तो रात कन भागबो ना बेटा, हाँ। कइसे? कहाँ गए रे तोर मम्मी का? वो तो शेविंग करवाई गए। गड़बड़ होही नहीं। कतक सुंदर बना दे तुमन ला। हमन ला देखत हस? हाँ देख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। ते एकर ले अउ बढ़ा के अउ बनावटी करबे, त सुंदर थोरे दिखही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। सुंदर। पार्वती मैया दिन तिथि धर दी अउ साधु मन वापस आत हे। कहाँ? कैलाश पर्वत। तग भगवान शिव दरबार पहुंचे लग गे। है नी? भोले बाबा देवों से निराला है। भोले बाबा देवों से निराला है। हमने जाना तुमने जाना, हमने जाना तुमने जाना, हमने माना तुमने माना, हमने माना तुमने माना। क्या जाना, क्या माना, ओ, क्या जाना, क्या माना, भोले बाबा देवों से निराला है। भोले बाबा देवों से निराला है। ओ भोले बाबा देवों से निराला है। भोले बाबा देवों से निराला है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी कहे लगे, "आओ, आओ संत मन आओ।" काम हो गे? कथे, "कइसे नहीं होय भोलेनाथ, अति सुंदरी माता जी।" अउ हमन तीन तिथि धर के आ गए, शनिचर के तेल, एतवार के मैं, सम्मार के बरात जाना। शिव जी कथे, "देखो भैया, शादी तुमन करत हो जी, अउ जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन बांध दो, मोला का।" तब तो देवता मन कथे, "कस जी, गन हो, कइसे? सब खर्चा ल हमन करत हन, कम से कम मड़वा ला डारो।" गन मन कथे, "चलो भैया, खूंटा काटबो की।" मड़वा डार दे, डारा वाला, वो समियाना लुगरा वाला नहीं, आजकल वही निकल गे, डारा के मड़वा चमक चम। रात के हो गे अंधियार, वहां कहां कइसने हलोजन पाबे ते? वहां लाइन वाइन नहीं है कैलाश में, कते ट्रांसफार्मर खींची मारे बर, कते लाइन खींची, वहां लाइन वाइन नहीं है, त कइसे करन यार, अंधियार हो गे। कथे एक काम करो, मनिहार सांप ला बलाओ, अब मनी लू लगही तहन अंजोर हो, बड़े बड़े सांप। ये देखना, वो सांप निकले हे, अंधेर देख, बड़े जान सांप। अउ सांप मन मनी लुलक दिन, एक ठन थोरे जी, चारों मुड़ा सांप बइठ गे, मनी लुगली नी, अतका अंजोर हो गे, कि अंजोर में अंजोर झपाथे आदमी। जादा अंजोर घलोक बेकार, तब तो एक्सीडेंट होथे, ओती ले हाईवा आथे, ती पिकअप जाथे, ये कथाव का ये? कइसे? अंधियार में मरिन धुन अंजोर में कथाव। जादा अंजोर घलोक बेकार हे। ये नेत्र सही जात, तब का प्रकाश ठीक हे। कइसे? हाँ, ये तो बड़ा अंजोर हो गे भैया, कथे एक काम करो, एक ठन मनिहार सांप उलगही, त एक ठन ले ली। वो उलगही, दो ले ली, आरी पारी उगले, अउ आरी पारी ले ले कि सांप मन कथे, "ते उलग, हाँ, ते ली।" त एक घाव अंजोर नी रहा उसमें, चल। अइसे कि एक ठन सांप उलगिस नी, एक ठन लीले, वो उगले तो लीले, रग बग, रग बग होय लग गे। उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार, रग बग, रग बग, उही देख के झाला लट्टू बने। ओकर बबल झाला लट्टू बने। शंकर जी शादी में सांप के झाला, ऐ नी, मनी झाला, हमर तुहर घर शादी होथे, तो वायर वाला झाला। उधर कइसे नी जलत, उई कथे, उड़ गे, कहात रहा। मनी नी उड़े दादा, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिग बगा बग। गांव भर के बीड़ी बाँची। कहाँ घर जात हो? घर जात का?